ఆర్యాసహస్రం మూక పంచసరి కారణ పరిచిత్రూపా కాంచీపుర సిన్ని కామపీఠ కథ కాసన వికరతి కరుణ కాశ్మీర స్తభ కోమలాంగలత కంజన కాంచీ నిలయం కరతృద కోదండ బాణసుడిపాసం కఠిన స్తనభర నమ్రం కైవల్యానంద కంద అవలంబే సింధిత ఫల పరిపోషణ సిందామణిరేవ కాంచీ నిలయామి స్థిరతర సుసరిత సులభ చిత్తం శిశరియద చిత్సుగాధార కుడిలకచం కడిన కుచం కుంద స్మిత కాంతి కుంకుమ ఛాయం గురుదేవి హృదిం కాంజ్యాం కుల పర్వత సార్వభౌమ సర్వస్వం పంచసరశాస్త్రబోధన పరమాచార్యేణ దృష్టిపాదేన కాంచీసీమ్ని కుమారికాసన మోహయది కామజేతారం పరయే కాంచీపురయ పర్వత పర్యాయభేన కుశపరయ పరతంద్రవయమనయ పంకజ సప్రమచారిలోచనయ ఐశ్వర్యమిందు మౌళేః ఐగాత్మ్య ప్రకృతి కాంచిమత్య కథం ఐందవ కిశోరశేఖరం ఐతంబర్యం సహాస్తి నిగమానం సరిద కంబాసిమానం శిథిలిత పరమశివ ధైర్యమహిమానం కలయే పాడలిమానం కంజన కంజుకిత భువన పూమానం ఆతృత కాంచీ నిలయం ఆద్యామారుడ యవ్వనాడోభం ఆహమ వదంస కలిగామానందాద్వైత కందలీం వందే తుంగాభిరామ కుశవర శృంగారితమాశ్రయామి కాంచీ కథం గంగాధర పరతంత్ర శృంగారాద్వైత తంత్ర సిద్ధాంతం काञ्चीरत्न विभूषां कामभिगन्धर्व सुगाधिपाङ्गीं परमां कलामुपासे परशिव वामाङ्गपीडिकासिनां कम्बातीरशरणां करुणाकोरगिदृष्टिपादानां केलीवनं मनो मे केषाञ्चित् भवदसिद्विलासानाम् आमृतरुमूलवसते आदिमपुरुषस्य नयनपीयूषम् आरब्धयौवनोत्सवम् आम्नाय रहस्यमन्दरवलम्बे अधिकाञ्ची परमयोगिभिः आदिम परपीड सीम्नितृसेन अनुपत्तमं मम मानसम् अरुणिम सर्वस्व सम्प्रदायेन अङ्गित सङ्गर देहाम् अङ्कुरितो राज कङ्कणाश्लेषैः अधिकाञ्चि नित्यतरुणीम् अत्राशं काञ्चि तद्भुतां बालां मधुरधनुषा महीधर जनुषा नन्दास्मि सुरभिबाणजुषा चित्तभुषा काञ्चीपुरे केलिषा बन्धजीवकान्तिमुषा मधुरस्मितेन रमदे मांसलकुशभारमन्दगमनेन मध्ये काञ्चि मनो मे मनसिज साम्राज्यगर्वबीजेन धरणिमयीं भवनमयीं गगनतगनगोत्रमयीं अम्बुमयीम् इन्दुमयीम् अम्बामनुकम्बमादिमामीशे लीनस्थितिमुनिहृदये स्थानस्थिमितं तपस्तुभकम्बं वीणस्तनभरमीडे मीनध्वजतन्द्र परमतात्पर्यं श्वेता मन्त्रहसिते सादा मध्य स वाङ्मनोदीदा सीदालोचनपादे स्फीदा कुशसेनि शाश्वती माता पुरकथानुकरवै पुरवैरि विमृत पुलकिताङ्गवलतां पुनदीं काञ्चीदेशं पुष्पायुधवीर्यसरसपरिपाडिं पुण्या कापि पुरन्दरि पुङ्गितकन्दर्पसम्पदा वपुषा पुलनसरिकम्पायाः पुरमदनं पुलकनिसुलितं कुरुते तनिमाद्वैतवलग्नं तनुरानुसम्प्रदाय तनुलेगं तनसीम्नि कम्पायाः तरुणिम सर्वस्वमाद्यमत्राक्षं पौष्टिककर्मविपाकं पौष्पसरं सविदसीम्नि कम्पायाः अत्राक्षमात्तयौवनम् अभ्युदयं कञ्चिदर्धदशिमौलेः संसरितकाञ्ची देशे सरसित दौर्भाग्य जागृतुत्तपसे सम्मन्मये विलीये सारस्वत पुरुषकार साम्राज्ये मोदित मधुकर विषयं स्वादिम समुदाय सारदुकोदण्डम् आकृत काञ्ची केलनम् आद्यमारुण्ये भेदमाहलये उररीकृत काञ्चीपुरम् उपनिषदरविन्द कुहर मधुधारम् उन्नम स्तनकलसीम् उत्सवलहरीम् उपास्महे शम्भोः येन शिशुदीर्घलोचनम् येनः परिपन्थि सन्दत भजताम् येहाम्बरनाथ जीवितम् एवं भजदूरम् एहमवलम्बे स्मयमान मुखं काञ्चिमयमान कमपि देवता भेदम् तयमान वीक्ष्य वयमानदानन्दमृताम्बुधौ मग्नाः कुतूहचूषी काञ्चीदेशे कुमुदतपोराशि भागशेखरिते कृते मनोविहारं कुलगिरिपृड कुलयमणिदीपे
వీషేమహి కాంచీపురి విపులస్తన కలస కరిమ పరవశిమ విద్రుమ సహసర దేహం విప్రమ సమవాయ సార సన్నాగం పురివింద గోత్ర కాత్రం కూలసరం కమభినౌమి కంపాయాః కులంగష కుసుకుంభం కుసుమాయుధ వీర్య సార సంప్రమం కుట్మళిత కుశ కిశోరైః కురివాణైః కాంచిదేశ సౌగాతం కుంకుమ సోనైర్నిచితం కుశల పదం శంభు సుకృత సంభారైః అంగిత కసేన కేనసిత్ అంతరంగ ఔషధేన కమలానాం అందః పురణే సంభోః అలంక్రియ కాపి కల్ప్యతే కాంచ్యాం ఊరీ క్రోమి సందముష్పాలేన ముష్మలపాలేన లాళితం పుంసా ఉపకంబముసితకేలనం ఊర్వీధర వంశ సంపతున్మేషం అంగురిస్తనకోరహం అంగాలంగారం ఏకసూత పదే ఆలోకే మహి కోమలం ఆహమ సంలాభ సారయాదాత్యం పుంజిత తరుణం ఉదంజిత సింజిత మణి కాంచి కిమపి కాంచీపురే మంజరిత మృదుల హాసం పింజరిదణురుసి పినాకి మూలతనం లోకకృతే యోస్మి సంభోహో లోచనయుగలేన లేయమానాయాం లాళిత పరమశివాయాం లావణ్యామృత తరంగమాలాయాం మధుకర సహసర సిగురై మదనాగమ సమయ శీచితా కడాక్షైః మండిత కంబాతీరైః మంగళకందైః మమోస్తు సార్భ్యం వదనారవింద వక్షోః వామాంగతడి असंवदीभूता पुरुषत्रितये द्रेता पुरन्दरी रूपा त्वमेव कामाक्षि अधिकाञ्जी केलीलोलैः अखिलाकमयन्द्रतन्त्रमन्त्रमयैः अधिसीमं मम मानसम् असमसरद्रोहि जीवनोपायैः नन्दरि मम हृदि कासनमन्दिरयन्ति निरन्तरकाञ्जीम् इन्दुरविमण्डलकुशा बिन्दुवियनाद परिणदा तरुणि सम्बालता स्वर्णं सम्पादयितुं भवज्वरसिकित्सां लिम्बामि मनसि किञ्चन कम्बादडरोगि चित्सभैवज्यं सज्यम् अनुमित कुशकाठिन्याम् अधिवशपीडम् अङ्गजन्मरिपोक आनन्दतां भजेताम् आनङ्ग ब्रह्मतत्त्वबोधशिराम् ऐक्षिशिपासा कुशधर हस्तान्दं विश्वं मयार्घवृद्धान्तम् अधिकाञ्जीनिकमवासं सिद्धान्तं सुलभाणि सूतान्तम् आयुध विलास पंकीम आब्रहामस्तंभ विल्पन कल्पनया आशिद कांची मधुलाम आद्यां विस्फुरिति मातृ ये विद्या मुगोपि जडिल दुर्गति सोगोपि समरदियः क्षणं भवतीं येहो भवति स सन्दुको लोकात् कीर्तिरेव कामाक्षि पंचद स्वर्णरूपं कञ्चन काञ्जी विहारदौरेय पञ्चसर्यं सम्भोगो वञ्जन वैदग्ध्यमूलमवलम्बे परिणतिमतीं सदुर्ता पदवीं सुधियां समेत्य चक्षुम्नीं पञ्चासरतर्ण कल्पितपदशिल्पां त्वां नमामि कामाक्षि अधिषण्मं गुरुराट् अधिशान्त अश्रात्मिकां विद्यां स्वादिष्टसापदण्डां निर्दिष्टामेव कामपीठकथां दुष्यामि हर्षितस्मरशासनया काज्ये पुरकृदासनया स्वासनया सकलसागत्पासनया कलितसम्बरासनया प्रेमवती कम्पायां स्थेमवती यदि मनसु पूमवती सामवती नित्यकरा सोमवती सरसिबादि हैमवती कौदुकिना कंपायां कौसुमसा वेन किलितेनान्द कुलदैवतेन महदा कुट्मलमुत्रां दुनोदुन प्रतिभा यूना केन बिमिलद्देह स्वाहा सहाय तिलहाने सहकार मूलदेश संविद्रूपा कुडुम्बिनी रमते कुसुमसर गर्व संपत् कोसगृहं पादिकाञ्जी देशकथं सदाभिधमस्मिन् कथमपि कोभिदम् अन्धमया मनोरत्रम् तप्तशरद्वारण्यं तरदलितकुसुम्बसम्प्रदारण्यं कलये नवदारुण्यं कम्बादरसीं किमपि कारुण्यम् अधिकाञ्ची वर्तमानां मधुलां करवाणि पारणामक्षोः आनन्दभाहमेतम् अरुणिभरिणामगर्भपल्लवितां बाणश्रुनिपासकार्मुखपाणिम् अमुकमपि कामपीडकं येन तरगोणसूडं सोनिभपरिभागभेदमाहलये किं वा फलति मामन्यैः बिम्बाधरसुम्बिमन्दहासमुखि सम्बाधगरी तमसाम् अम्बा जागद्य मनसि कामाक्षी मञ्जे सदाशिवमये परिशिवमय ललितपुष्पपर्यङ्गे अधिसक्रमध्यमास्ते कामाक्षी नाम किमपि मम भाग्यम्
रक्ष्योऽस्मि कामपीडिलासिकया कनकृपाम्बुरासिकया श्रुतियुवति कुन्दलिमणिमालिकया तुहिनशैलपालिकया लीये पुरहरजाये माये तव तरुणपल्लवचाये शरणे सन्द्राभरणे काञ्जी शरणे नदाति संहरणे मूर्तिमदी मुक्तिबीजे मूर्तिनिस्तभकित सहोर साम्राज्ये मोदितकम्बाकूले मुहुर्मुहुर्मनसि मुविशाश्माकं वेदमयीं नादमयीं बिन्दुमयीं परमतोत् यदिन्दुमयीं मन्त्रमयीं तन्त्रमयीं प्रकृतिमयीं नौमि विश्वविकृतिमयीं पुरमदन पुण्यकोटि पुञ्जित कविलोक सूक्तिरसदाडि मनसि मम कामकोडि विहरद करुणा विवाह परिपाडि कुडिलं सडुलं मृदुलं मृदुलं कसनयन जहनक शरणेषु अवलोकितम् अवलम्बितम् अधिकम्बादडमेयं समामाभिः प्रत्यङ्मुक्त्या दृष्ट्या प्रसादतीपुराणे कामाक्ष्या पश्यामि निस्तुलं महो पसेलिमं कमपि परशिव उल्लासं विद्ये विदाकृविषये कात्यायनि कालिकामकोटिकले भारति भैरविपत्रे साहिनि साम्बवि शिवे स्तुवे भवतीं मालिनि महेशशालिनि काञ्जी केलिनि विभशकालिनि ते शूलिनि विक्रमशालिनि सुरजनपालिनि कपालिनि नमोऽस्तु தேசிக கிம் சங்கே தத்தா திருப்தவனு தருணி மணி மோன்மேஷக காமாட்சி சுலபேனக காமாகம சமய என்ற தீட்சாயாம் வேதண்ட கும்படம்பர வைதண்டிய குசபரார்த்தமத்தியாய குங்குமருசே அம்ஸ்யாம் சங்கர நயனாமுதாய ரசயாம அதிகாஞ்சித மணிகாஞ்சன காஞ்சிம் அதிகாஞ்சி காஞ்சித திராஷம் அவனத ஜனானுகம்பாம் அனுகம்பா குலம் அஸ்மதனுகூலாம் பரிசித कंपातीरं पर्वतराजन्य सुकृत सन्नाहं परगुरु कृपया वीशे परशिवोत्साङ्गमङ्गलाभरणं तक्तमानस्य सम्भोः प्रदीयसीं ब्रह्मचर्य वैदक्तिं तव देवी तरणिमश्री सदुरिमबाहो न क्षम मे मादः मदजलतमालपत्रा वसनिधपत्रा करातृतकनित्ता विहरति पुलिन्दयोषा कुञ्जा भूषा पणीन्द्रकृतवेषा अंगे सुगुनि कीदे कौदिकिनी परिसरे सहायकिनी जयदि समते अंबै भैरव मंडलिनी स्रवसि संग कुंडलिनी प्रधान जनदा पवर्का कृतबसुहर्का सहिं संसर्ग कामाक्षि मुदितबर्ग हदरिभुवर्ग तमेव साधुदुर्ग श्रवणसलत्वेदण्डा समरोदन्ता तुतासूरशिखण्डा देवी कलिन्दात्रषण्डा त्रिदनरमुण्डा त्वमेव सामुण्डा उर्वीद्रेन्द्रकन्ये दर्व्ये परिदेन भक्तपूरेण कुर्वीमधिकाञ्जिनाथं कर्वी गुरुषि चेतमेव कामाक्षि दाडि दरिभुबरि पीडन भयहरण निपुण हल मुसला क्रोडपति पीशनमुहि क्रीडसि जगति त्वमेव कामाक्षि स्मर मदन स्वरणलोला मन्मदहेला विलासमणिमाला कनहरुषि सौर्यशीला त्वमम्बबाला कराप्रजुत्माला विमलपडी कमलपुडी पुस्तक रुद्राक्षसस्तहस्तपुडी कामाक्षि अश्मलाक्षि कलिदपविञ्जी कलिद विभञ्जि विवासि वैरञ्जि कुङ्कुमरुसि पिङ्गमसृ पङ्गिलमुण्डालि मण्डितमादः जयति तव रूपतेयं जपपड पुस्तक वरापकराब्जम् कनकमणि कलिदपूषां कालाय सकलहसील